दिन कि बिहाव के कार्यक्रम ले लहुटत बेरा हादसा हो गइस, जेकर चपेट में आके तीन लोगन के मौत हो गए हे। वहीं छह लोगन के हालत गंभीर बताए जात हे, जेमन ला इलाज बर अस्पताल में भर्ती कराए गए हे। बता दिन, जगदलपुर थाना पखनार के चंद्रगिरी रोड कना ये हादसा होइस हे। बिहनिया बिहनिया होए हादसा में तीन लोगन के मौत हो गए हे, छह लोगन के घायल होए के खबर आथे। बता दिन कि जगदलपुर देहू ले बिहाव कार्यक्रम में शामिल होए के बाद लहुटत बेरा चंद्रगिरी कना ये हादसा हो गए, जेमा तीन लोगन के दर्दनाक मौत हो गए, वहीं छह लोगन के हालत गंभीर बताए जावत हे। और जगदलपुर ले हादसा के खबर, बता दिन कि बिहाव कार्यक्रम ले लहुटत बेरा वाहन दुर्घटनाग्रस्त हो गइस, जेमा सवार तीन लोगन के दर्दनाक मौत हो गए हे। उहें छह लोगन घायल हे, जेमन ला इलाज बर अस्पताल में भर्ती कराए गए हे। बता दिन कि जगदलपुर थाना पखनार के चंद्रगिरी रोड कना के घटना हे, जिहां आज बिहनिया शादी समारोह ले लौटत हुए, बिहाव के समारोह ले लौटत बेरा वाहन ह हादसा के शिकार हो गए, जेमा सवार तीन लोगन के मौका म ही मौत हो गए, वहीं छह लोगन के हालत गंभीर बताए जात हे। तो जगदलपुर ले बड़का खबर, बता दिन कि बिहनिया हादसा के खबर जगदलपुर ले निकल के आए हे। बता दिन कि बिहाव के कार्यक्रम ले लौटत बेरा वाहन ह दुर्घटनाग्रस्त हो गइस, जेमा सवार तीन लोगन के दर्दनाक मौत हो गए, मौका म ही मौत हो गए। उहें छह लोगन के हालत गंभीर बने हुए हे, जेमन ला जगदलपुर मेडिकल कॉलेज में भर्ती कराए गए हे इलाज बर। बता दिन कि जगदलपुर थाना के पखनार के चंद्रगिरी रोड कना ये हादसा, बिहनिया बिहनिया हादसा होइस। जगदलपुर देहू ले बिहाव के कार्यक्रम ले लौटत बेरा वाहन ह हादसा के शिकार हो गए हे। बता दिन कि चंद्रगिरी कना के हे घटना, जेमा वाहन हादसा के शिकार हो गइस, जेमा सवार तीन लोगन के दर्दनाक मौत के खबर आथे। बता दिन कि छह लोगन के हालत गंभीर बताए जाथे, जेमन ला जगदलपुर मेडिकल अस्पताल में भर्ती कराए गए हे।